जाई लंबा नु हो। अरे बहिन, अंडा खैला से लंबा होला? इ तो हमारा पता ही ना रहे। इ कब से भाई फार्मूला आ गई कि अंडा खैला से लंड लंबा होता है? मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। का हाल बाए भाई लोग, नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल और सलाम। आ गई रमलोन खातिर एगो और वीडियो लेके, जो ना वीडियो में तान्या झा के भरपूर रेलाई भइल बा, ठीक बा। लेकिन हई वीडियोवा देखे से पहले हम ये कहब कि जे भाई लोग हमारा चैनलवा पे नवा बड़ा ना, वो पहले चैनलवा के सब्सक्राइब करा और वीडियोवा के लाइक करा, ठीक बा। ज्यादा बकचोदी ना करब, खाली इतने कहब कि चैनलवा के सब्सक्राइब करा, ओकरा बाद हम वीडियोवा करतानी शुरू। ताबीज बनैनी ऐसन की सैया के 2 इंच घट गया। सैया के 2 इंच घट गईल। ए भौजी, हमरा तो लागत है ना कि तू चटवा बाबा के पास चल गई लालू, यही से उ मंतरवा उल्टा लगा देना, ठीक बा। बढ़े के जगह पे 2 इंच घटिए गईल। ऐसन की सैया के 2 इंच घट गया। भैया लोग, हई भौजी के मर्दा के 2 इंच घट गईल, ठीक बा। तो हम तो कहब कि जाके जे भाई लोग वीडियोवा देखा था ना, हई भौजी के काम चला दा, ठीक बा। तो देखते ही उफान के दूरे हट गइल। तोहरा के देखे ता देखते उफान के दूरे हट गईल। का करबू, अब वो काम लायक नहीं खे। एगो तो ओकर छोट हो गईल, और दूसरी बात कि खड़ो ना होत हो है ठंडी में, ठीक ना। यही से तोहरा के देखते उफान दिया बुता के अपना हाथ से धोला। ए भौजी, हई जोन भैया बतावा तारे ना कि दिया बुता के अपने हाथे से धोला, एकदम सही बात कहा तारे। देखा कहूँ एगो बैगन वैगन होई आ देवा बुतावा चाहे जरावा, उसे मतलब नहीं के, आ देख के बढ़िया से काम चलाला, ठीक बा। सरसों के तेल लेके दुनो मेरा बोला। ए भौजी, एकदम सही बात बतावा तारे, सोचा विचार मत, ठीक बा। अगर वो बैगनवा भीतर ना जाई ना, तो सरसों के तेल लके पहले दोनों हाथ से मल के ओकरा बाद ढकेला सट से चल जाई, ठीक बा। हाँ सुनावा। ए भौजी, तू कुछ सुनावा ना, काहे से हम समझता नहीं कि तोहरा मन में बड़ी सवाल होई, ठीक बा। काहे से बड़ी दुख के बात बा कि तोहरा सैया के 2 इंच छोट हो गईल, और बड़ी मुराद लेके हऊ झटिया बाबा के पास गई लालू कि 2 इंच चोरी बढ़ा दा, उ पहुंचो उल्टा मंत्र पढ़ के छोट का देला, ठीक बा। तो बतावा तोरा का दुख बा, ठीक बा। ए भौजी बतावा। जवानी भइल बा मालपुआ। अच्छा ए भौजी, चढ़ली जवानी तहर भइल मालकुआ, हमरा बुझाता और देखहू में लागता। का ये भाई लोग, भौजी के चढ़ल जवानी मालकुआ लागता ना। ए भौजी, हम तो कहब ना कि तू केहू के जे वीडियोवा भाई लोग देखा तारे, केहू के बुला ला, आई ठंडी में अपन काम चला, ठीक बा। ना तो हई चढ़ल जवानिया इ ठंडी में तहार जियान है। दिल कहियो उ झूठहू ना हुआ। चोत सही कहता रे हो भौजी, अब हिन ले कुछ नहीं हुआ। कैसे होगा बताइए ना, जब सामानवा छोट हो गई बा। हम जोन कहा तानी तो तू मनते नहीं खेबाड़ू, तब कैसे होई बोला। केहू के या तो बोला ला, ना तो बगलिया में जे बैठल बा वही केहू कमुआ रोक के जाके काम चला ला, ठीक बा। रोजे खियावल खोरयंदा नु हो। भाई तू का बताओ तारा, भौजी के तुम्हारा समझ में नहीं खेवत यार। भौजी के तू का समझावा तारा। अंडा खैला से बाइंचो ठंडी में भौजी और गरमा जाइए, ठीक बा। और साथ साथ एगो और परेशानी बढ़ जाई, अंडा खैला से गौड़िया पे पाका निकल जाई, ठीक बा। का ये भाई लोग सही सही बताओ कमेंट में, अंडा खैला से पाका निकलेला कि ना निकलेला, बोला। बढ़ी के हो जाई लंबा नु हो। अरे बहिन, अंडा खैला से लंबा होला? इ तो हमारा पता ही ना रहे। इ कब से भाई फार्मूला आ गई कि अंडा खैला से लंड लंबा होता है?